हल सीमा ए रकाजी तो बख्या से जे हल सीमा तो सतड़ तो वो पूरण कर दे छे मारे से शुभवार को सब दिन पे तो रास्ता पूरा हटाई दे छे एबे आसे छे मो शर्त पूरण करबा को माने तू जो शर्त राजी हितलो से शुभवार को सब दिन पे तो रास्ता हटाई देला परे तू जो मते बाहा हब बोली कथा देथिलो सही शर्तटा आज पूरण करबा को तो बख्या से जे अरे कहला सीमा आज तू मते बाहा हबो नाउ किछि दिन समय दरकार अरे कहा कोन कहली शर्त शर्त स्वार्थ पर्त किछि नथिला सब मिछ थिला केवल से शुभ और रूपा को जीवन रो मारी फिनिश कर दवा पई मु तते मिछ मिछ कर बाहे बिल कथा देइतिली अरे मु तते केबे लेबी बाहे पारिबनी तू कहि केलो सीमा किंतु कहि कि तू मते बाहे पारिबनी मो कोन यति खराब अरे कह कहि कि तू मते भाबा में मोरा करछु सही कथा मते पूरा सीधा सीधा कह काहे कि रे तू जोड़े गुंडा तू जोड़े बदमाश तू जोड़े इडियट तते बाहले अरे मो जीवनटा नरकारी जीवन ए शिवाय ओलो खड़ी केवल तो कथारे पड़ी मौसी सुपमार बको सब दिन पाई तो रास्ता रो हटे देले केवल तू मते बाहाव बोली कथा देथिरो सेति भाई आज म एते बड़ भल कर के आइले हेले तू ओलो खड़ीटा मते बाहाव कथा दे आज मौ सहित एते बड़ बहि मालू कह बोलू नाय सीमा नाय आज पर्यंत ए रका सहित केही भी बेईमानी काम करलो थिले हेले तू आज एते बड़ बेईमानी काम करछु मारे तते म एते सहज रे छाड़ी बिरिबे हबे नटिया एटा तो रका भाई सहित दुश्मनी करछबे एटा केमिति सहज रे छाड़ी देला बोलिबे हबे देखु छु कोनबे ता इच्छा सहित आज खेला खेलिबाबे हबे धरबे हे आइला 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 हरम चदा तती तो हमें मारू मारू जीवन रो मार देथिले बे हेले तू सरटा पंची कलु केमिति बे हमें तू मोड़ीस ना देवता बे हमें कहबे अबे चुप साला बदमाश तू कोन भाबिले मो मर जाई बोली मो बहुत जीवे केवल तमर को कोटी कोटी कोची कोची जीवन बाबा पाबे सुनिलु तबे मा पेटरु क्षीर व्यतांत झड़ी रे सयताम को माइब नाय बे सेई दिन सिरा भगवान को दयारु तो सरा बंची करो किंतु आज महतर तू बंची मरिबे आज तो सराटा मरि देखा जाओ बे हे आइला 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 हे आइला
माझी सरकार नुआ मेसिन मोहन माझी सरकार नुआ मेसिन लई देला तेबे ठिया करिब किना रे नर मारो केत लोक के मारबिस फेर तुई केत लोक के मारबिस बे पापड़ा हांडीर लोक के मारलिस बनी मैदलपुर लोक के मारलिस नवरंगपुर लोक के मारलिस हांडी गुड़ार लोक के लागी देख रहे लाग भाई आय टोकी के रे पिला काटा को मारलिस रे हाँ सब सत कथा गोटी गोटी कर कही देबे मार ढले तुई काट रे तोर बट्टा बाबा कहबो काटा को मारलिस हाँ सत कथा हला मु मरी जाई छरे ए शुभम अहिरपक मानो थिले या पछरे अन्य कहर हाथ আছে अलगा लोकर हाथ আছে हाँ এটা কার হাত রে এটা কার হাত এটা কলন্তর লাগলাটা কাই কি এটা কার হাত ভাড়া মাগলো তো কি হোল্ডিং করলাটা কার হাত বেটা কার হাত মো কথা বুঝবার চেষ্টা করলো কাহিকে বুঝি করে আকা চেক করলিনি ए सत कथा हला मो मनी जाई छरे ए शुभम अहिरपक मानो थिले मते अन्य केही कहिथिला अन्य काह कथारे पड़ी मो ए शुभम अहिरपक मार दबक बसरे मोर किछ भल लागे कहिबो जदि से लोक को निश्चय तते देखाई देबे हेले तो अलगा लोक बुद्धि सिखाई तरला हां तू एड़े बड़ गुंडा ये तक माट चोरी अनबिसल तोके बुद्धि नहीं तोके लोक बुद्धि सिखाई तरला इतिर बुद्धि कोनते नलिस रे बिक खाइलिस की गोबर रखा छी के तोके बुद्धि शिकायत तरला मको छम देखा नहीं आले हां कहू जते बेले से लोक को तते निश्चय देखाई देबे से केही नो से हो छे ना ये भी हो ये वाली भी हो दे ना ये भी नो हो कोनटा ए एटा मन धर्म पिला मन रे आकमन देखन हाँ से केही नो से हो छे ए सीमा केवल सीमा कथारे पड़े ओई शुभम अहिरपक सबुदिन ता रास्तार हटे जावाक बसले এই দুজনকে যদি सबुदिन ता रास्तार हटे दे ताहले से मते बाहा हबो बोली कथा देइथिला तोके टोकी विवाह बोल रला तोके मन कर रला हाथ चोर सोला तोके हांडी गड़र कलिया कुतरी मन ना करे टोकी केंती मन कर रला है एले तोके टोकी बुद्धि सिखाई तरला तुई मुनुस की पनस गोटे लोक माइजी टोकी एई करी बुद्धि सिखाइबा जाक तुई कायटा करतरलिस चोर सोळा पुनी गुंडा पुनी केत लोक मारलिस बरे बापा हां मो मोबाइल माई दे बापा फोनन रे खोट कार नले रटो की फोन मागबी एटा कार घर जीव होइनिल ताक छन देखावता आई सीमा बोलस जे कार घर जीव होइनि कार घर रंडरा चोटी এই সীমা হচ্ছে এই রূপার বড় ভৌড়ে এই রূপা আর এই শুভম পরস্পরকে ভালো পাউছতে কিন্তু এই দুই জনক প্রেমক বিরোধ করে এই অলক্ষণী সীমা এই শুভম আর রূপাকে सबुदिन পাই তার রাস্তার হটে দেবা পাই মতে সুপারিশ দেইছিলা সেইথে পাই তা কথারে পড়ি ওই দুই জনক सबुदिन পাই তার রাস্তার হটে দেবাক বসছিলে মোর কিছু ভুল নাই যাহা পচারিব কথা এই অলক্ষণী সীমাকে পচার দয়া করে মতে ছাড়ি দিও ও মো রাস্তারে চালি যাবি एबाट रास्ता नहीं बेड़ा खुड़ा काचे कौनतिक जीविस फटकार नइले तोके से बुद्धि से तोके भाड़ा डाकिरला बोल नहीं कि आप तो छाड़ा बाट छाड़बी हमर फोनन टोकिर फोनन तबे छाड़बी যদি সে ফোনটা তোতে দিয়ে দিবি তাহলে মতে ছাড়ি দেবো তো গ্যারান্টি ছাড়বি আছে আম टकी गिलास फाटी जाइछि कौनती बंदा कर रही रे कौनती बंदा कर रही सर अभी अनबिस्ती फोन मार रहा टोकी मार रहा हाग रखे खाइलुस आमर टोकीर फोन नसला আছে बनाई देबिस कि नहीं बे ठीक अच्छे राति टिके मत मद पीवा इच्छा है तो मद पीके रास्तार पकई देती काचटा फाटी जाइए पकई देवे तो ये मद न खाओ आमर टोकीर गु खातुन फटकार नइले पुनी गुंडा पुनी चोर केत लोक मारलो सेबे जा गोट मछियल मारलिस किरती मैं 17टा मछी मारली काली
ফটকার সম্মতি কাইটা ছাড়িবে কি কেনতা শাহরুখ খান চাড়বুস তুই সিনা সর্দা সর্দা তোর টাকা মিছিল লাগা করে মার মার করলুস এলে মোর টাকা মোর দাদি আসি করে সরাইছি হ্যাঁ মাইকি না ছাড়বো নাই মোর মতে ছাড়ি দিও মু রাস্তায় চালছিবি কাইটা জীবস কিরা মুই তোর মাইছি কিরা মকে মার রেলু সেদিনে সেটা জুটা খাও বস বুড়া আজ তোকে নাকি গোড়া চেকি করে মার দিলা জুটা খাও ওরে সবারু বল করি তোরা এ মরডি কি আজ গোড়া চেকি করে মারবি রে জুটা খাও বস ওরে লাজ লইলা হিনস্তিয়া আরে কুকুর রাইলি রো সম্মতি রবে কাতি মন ফসল শিবে ফটকার কায়টা খাইর লাগে আর ছাড়ছি আছে মুই আর রাইতে গুলি ভরবা সলকে ভিড়িলে কায়টা মকে নাক টিপে না পায় সমারু আমারু বলছি আই জোয়াই মনকে ধরে দেলুস মুন্ড বাটে মকে ধরইল সে গুলি ভরবা বাটে ওই যে ওদিকে পাইলা নইলে নাকর হাড় ভাঙবার আল ভাঙতা কেড়ি পর আংতা তোর তোকে নাকে মিশে হাড় আছে দেখনি আলে মকে আকার গড় বাট ধরাই রাবার ওই যে রে সমারু কাইতি সঙ্গাইর লিসে মাঠ মার সেদিন আমার করে আসি করে মারলি লাখি নাই মুই হিসাব করি সঙ্গাই রেলি তুই খাই মাঠ মারলু সে সমারু দেখনি এলে মেশিন মারবা পড়া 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 এমতি সরাই দেলুস আইটা কাই মুই মারতেরলি কি মেশিন লাগলাটা মেশিন মারতেরলা হ্যাঁ সম্মতি ওই আইলা দেখার ছাড়ছি তা তোকে জোয়ার লাগো না রবে ঘর গন্দি গেলা রবে না এই বুড়া হ্যাঁ কায়টা মুই বুড়া কি বে সমারু জীবন বাঘ ধরু তোর পর মরলাটা ছিঁবার নাই মুই ହଁ ସବାରୁ ମୁଁ ତ ତୁମକୁ ଯୋଉ ମାଡ଼ ମାରିଥିଲି ତାର ବଦଲା ତ ତମେ ବି ମୋତେ ମାଡ଼ ମାରିଲ ଏବେ ତ ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ ମୁଁ ମୋ ଘରକୁ ଚାଲିଯିବି ঘরে যাবিস ହଁ পাখরে আইবি তা এলে তুই এতক ধর্ম মান নাই লোক শিখাই লাগে না কাম করতে রলিস নাকি তুই গোটে ভাড়া পিলের হ্যাঁ এলে আই তোকে ভাড়া ডাকিরলা তুই এতক ধর্ম মানে কাই কিন চোর কাম করলিস নি লোককে মারলিস নি কত এটা মন কাটলিস বলতে তুই চোর নয় গোবিন্দা হ্যাঁ সিনেমা লগর গোবিন্দা হিরো এটা মন কাটবিস কি নেই এবে কাট নইলে কুড়া ডিয়ানি করে কাটবিস তো চোর কাম ছাড়বিস কি নেই ସବୁ ଛାଡ଼ିଦେବି হ্যাঁ তোর হাত চেক করবা এটা কোন দোকানের চোরি আনলিস কত ফটাফট রিটার্ন কর নইলে হাত মন কাটবি দেখ ফটাকার নইলে চোর কাম করছি আর বড় ধর্ম কথা এসিয়াছে ছাড়বি কালি গোটে মিটিং হয়েছি আইবিস কি নেই ହଁ ମୋତେ ଯେତେବେଳେ ଯୋଉଠି ଡାକିବ ସେଇଠି ତ ବୁଢ଼ୀ এই কাকে বুড়ি কইলুস রে মোর ডিখিয়া বুড়ি বললানি সমারু পলস সম্মতি ତ ସନ୍ମତିକୁ ତ ମୋ ଫୋନ୍ ନମ୍ବର ଦେଇଛି ମୋତେ ଯେତେବେଳେ ଯୋଉଠି ଫୋନ୍ କରି ଡାକିବ ସେତେବେଳେ ମୁଁ ସେଇଠି ଆସି ପହଞ୍ଚିଯିବି ତମେ ଖାଲି ମୋତେ ଫୋନ୍ କରି ଡାକିଲେ ହେଲା ডাকলে খেটবস তো আকে মিশা রোড মনাচে নি রোড মন আছে আকে তো ভারতমালা রোড ভারতমালা রোড নইলে এটা ট্রেন রাস্তা দেখবিস কিনা দুইটা পই দিছিলা নি মাত্র গট এক খাপ সে খাপ ট্রেন আসা যায় ঢুকা ঢুকিয়ে ভাই দুকা ঢুকিয়ে ভাই হ্যাঁ তোর মুন্ডা ফাটছি খাইবিস ফটকার নইলে এ দে ছাড়বাটা ছাড়বি কালিকে মিটিং লোক ফটাফট প্রেজেন্ট পাকাইবার আছে কাই গেন বলে কোর্টে যাই করে ডিসাইড করবো আমাকে মারলিস আর টকি পিলাকে ফিট কাইরলিস কি নেই আইবিস তো ହଁ আর ইয়ে হাঁডিগুড়া ছাড়ি করি চিত্রকোন্ডা মালকানিগিরি বাট যাইছে চীনা চোর সঙ্গে মিশলিস আই মদুয়া সঙ্গে মুঠ ফাটতে এক মারবি ଠିକ ଅଛି ମୁଁ ଏ ପାଖେ ପାଖେ ଥିବି ମୋତେ ଯେତେବେଳେ ଡାକିବ ସେତେବେଳେ ଆସି ପହଞ୍ଚିଯିବି 22 বলে 32 যা যা দেখ রে বার চাকো চাড়ি চাড়ি গলানি মোর বলে মিস্টার পাখরেলা দেই না ছাড়লাই তেনকে যাই ছাড়লা আছে ওই লাজ নাই সনমতি খাইটা চোর খাঙার লোকর পালান জানিস বে গাই কেনতি পালান করলা মার লগর নি খসরলা মসরলা রে খসর বাটা খসরলা যে কাকে দেখাই করে খসরলা কাকে দেখাইলা মাইটা কি আন্ডরা টালে বুটকি বেজরি के टेकाई कर खसरला আছে বুটকি বেজরি হ্যাঁ আই বুটকি বেজরি কোন আই রে এ দে টকির সিঙ্গান নাকি তারা গায়ে নির্ভয় নি আইপনি শিলডাইনি তারা গায়ের বইনি হ্যাঁ তোর আয়ার রতা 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 এ একা সব খেল খেলা এ টকি পিলাকে মারাইরলা আমার ঘরে মিশা মারকে পঠাইরলা এ আন্ডরা চন্ডিয়া কা একা
डायरेक्ट सेंटर लगान साइड ना खेलनी ना पर ए मोरडी खाई हाँ ए बंसो बुड़ी ए कुतरी ताके रो रे तो झिकलन। लाज जाता कि नाइगा मोरडी खाई लाज हिलस्तियानी ओइ गे बुडकी बेजरी लाबर तो ना जड़ाइला मुड तो लाज जाता कि नहीं तो बिल्कुल लाज नहीं गा तो टोंडे देखनी आइटा को नहीं ମୋ ସାନ ଭଉଣୀ तोर साल होइनी हां रूपा आइटा कदली चपा आ शुभम दुईटा मिसला खाइटा है भाई मोरडी खाई लाज नइला हिनस्तेनी ए दुई लोग तो सरदा सरदा बोल पाइतर ला तू कुटा गाडू खोनाइ रे तू जापाई हाउ खोनाइ रे मोरडी खाई आ तो के देबी उडी उडी सरला बस खाइ स्टार्टला पुडी ମୁଁ ବି ଶୁଭମକୁ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଉଥିଲି फल पाइतलुस हाँ। तो मुनुस मन ना मिलतर ला ए देश दुनिया लोग मुनुस मन मरी गलाई ଜଣା ନାହିଁ चना नहीं तू गर्तन बार बार ले तो जना रहीसी तोर साल बहन तो कते सरदा सरदा बोल पाइतर ला तू जापाई हो खोनाइ तो कई ए देश दुनिया लोग मुनुस मन मरी गला तो ना मिललाई नी मोका ले कोई रे अंडरा बिले मुई दकाई देती कि मनु सेट कर देती कि तो चारटा ऑटो वाला डाकती हाँ नाले मके कइतिस मोर मुनुस के मुई नीचे सेटिंग कराई दरकार नहीं एंती जर्सी गाय के रखबा पलटा कलिया कुतरी गोटानी पसबी दिन के हगसी बेड़ाई नहीं मारबी खत हैसी हाँ एक कुतरी का लाज नहीं देखनी आले लोग के बाड़ा डकाई कर देखनी पिला का टोक के मारे कर अलग अलग कर रेलुस तोरा यार रे दे ना खोइबे तोर मोर दिखाई तू हमर माइजी टोकर हिचत दिखली आछिस तोर पर माइजी के ଏ ବୁଢ଼ୀ खाइटा ମୋର ଭୁଲି ଯାଇଛି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ हागी देला खाइबुस ତମେ ଖାଅ मोर दी खाइ मार भागो भाई के मार କହିଲି ପରା ମୋର ଭୁଲି ଯାଇଛି ତ ତମେ କାହିଁକି ମାରୁଛ ମୋତେ बुलेला छे ହଁ हाँ बुलेला छे बढ़िया पुलिस बुलेला छे बोले जा टोकरी कर दो जर्सी गाय को लेंजो भर थिला टोकी ताकर घर रे सर तो के केनता मार मार मारपीट कर खेदिरला मार बिस गोटला तो केनता की ठिया ठिया हागी बट ना जानवर छ मार हाँ तो के जेंती लुगा पटा सोबा कराई तरला थाली किना सोबा कराई तरला तू भी सारी सारी चा कोई उसकी आमर करे नेबु गोबर को पिंगाइबु ছি বাবা ছি তুমি এত তড়কু কষি যাব বলি মু স্বপ্নরে কেবে ভাবি নথিলি বাবা এই ରୂପା ଆରେ ମୋର ଭୁଲି ଯାଇଛି କେବଳ ଏଇ ଶୁଭମକୁ ପାଇବା ପାଇଁ ମୁଁ ଏସବୁ କରିଛି ହେଲେ ସେ ପଛ କଥାକୁ ଭୁଲି ଯାଇ ମୁଁ ତମ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ବାହାଘର କରିଦେବି তুই করবিস বা করবি বা ହଁ ମଉସା কাটা মুই মুসা কি রে তোমার ঘরে মুই মাটি কতাইবা কাইতেরলি ନାଇଁ ମଉସା কাটা মুসা বললিস নি তোরি আকর বিবাহ ঘর তুই করবিস ହଁ তুই ହଁ মଉସା চোর সঙ্গে মিশির লাগে নেটা মিস চোরনিটা করলে করি পারে সেদিন দেখুস মুদি মন বটা করলা চত ନାଇଁ ମଉସା ଏଇଟା ଆମର তোর ହଁ তোর দোকান কেনে ସେଇଠି ଅଛି স্মৃতি ছাড়ি করে ইতিকে চাটবা কাইলিস তুই তোর দোকান যা তোর বাবা বসলা আছে ହଁ তাকে তো থেরাপিতে ঝাড়া লাগলা পুনি পলাইলা বললাইনি ନାଇଁ মଉসା নাই মুসারি আকর বিবাহ ঘর তুই করবিস ହଁ কেতে বাস্তা পয়সা রকলি সরতে ছড়াইব চোরি আনলাটা ଅଛି মଉସା হ্যাঁ হেসি কিনা মাত্র গোটে বিবাহ নাই দুইটা হেব জোড়া বিবাহ ଏଁ জোড়া বিবাহ দুইটা হেব ଆଉ କାହାର আমার ঝিওর ତମ ଝିଅ କୋଉଟା মেরা পিছে କିଧର ହେ আছিস কি নাই টকি মেয়ের পছবাটে বললিনি হ্যাঁ বিবাহ ঘর করছি পুনি ଓ ମାଇ ଗଡ୍ মকা মিশা দুইটা গোড় ମଉସା হ্যাঁ ଗୋଟେ କଥା କହିବି হ্যাঁ কো ତମ ଝିଅ ନା ସୁର୍ପନାଖି ପର ଦୁସୁଛି হ্যাঁ নাই এটা রাবণ ভৌণী বাবা হ্যাঁ সিয়ে না বড্ড মুসাফর আমার সুন্না ঝিও সিংহন নাকি শুক্ল তেতলি বড়িয়া পাইলিস নি খাইটা বড় মুসা বড় মুসা পুনি এটা অন্ডরা মুসা ওন্ডরা মুসা মাইটা নাই রে সোনমতি হ্যাঁ হেলে পিলা টকির বিবাহ ঘর তো এ করছিবে কেতে বস্তা পয়সা রখলা সরতে ছড়াইবে জিবারে ডার্লিং শাক ডাল খেনবা হ্যাঁ ডাইরেক্ট ডার্লিং একা তম এ দেখা বিবাহ তো করাইছি টকি মনটা সরাইলে নাকি হ্যাঁ। তোমার 2 লক্ষর বিবাহ মুই একলা করাই আকরটা সরত আছে না আরে চুরে পড়বে ঠিক